चून पीस द्यूं, ठीक हो जाएगा सारा काम। भाभी, राम राम। राम राम देवर, राम राम। बैठ जा। एक बात बता नै। हाँ। इब तो छोरा ब्याह दिया, बहू आगी, इब तो पैंडा छोड़ दे इन चाकी चूल्हा का। नहीं, नहीं साहिबे, ठीक सै ना, ये थोड़ा बहुत काम मैं कर ल्यूंगी ना, तो मेरा किमे ना घटै। एक बात बता। हाँ। उलाहणा तो मैं देण हो रही थी तेरे ताईं, उस तै पहलां देख, खुद बात मारण लाग रह्या है। नू बता, ब्याह के बाद में कै दिन हो गए तन्नै आए नै? भाभी, उलाहणा एक के, चाहे तू चार दे ले, लेकिन मेरी बात सुण, मैं भी तो ब्याह शादी में उलझ रह्या हूँ। मेरी भी तो भाण की छोरी का ब्याह था, उड़ै जा रह्या था। साची कह सै, तन्नै बताया भी था मेरे तै, मेरे तो दिमाग में तै निकळ गी। बस नू ही सोचूं थी कि छोरा अकेला परेशान हो रह्या था, आया गया का घर सै, अर ब्याह बाद में तन्नै बेरा है, सारा का हिसाब किताब भी करणा रह जा है, जिब तेरे तै उलाहणा द्यूं थी। भाभी, मानूं सूं मैं, ब्याह शादी में खर्चे होया करें, हिसाब किताब भी राखणा पड़ै है, लेकिन ये तू टेंशन क्यों लेण लाग रही सै? सारी उम्र तो तन्नै ये दुख देख दिन हो गए, लेकिन ये मेरी बात सुण, ये फिलहाल काम लाग रह्या सै वो, और काम बढ़ जाएगा और बढ़िया काम चलेगा। या तो ठीक कहण लाग रह्या देवर, छोरा है ना घणा ही काबिल सै, जो कहूँ हूँ ना वो ही काम करै है, मेरे तै बाहर ना चालदा। अर जिसा छोरा है उसी सुपात्र बहू आगी, निखराम हो रही सूं। तो भाभी, तेरे तै बाहर जा कुकर गा, संस्कार इसे दे राखे सै, मेरे भाई पाछै था कौन उसका, तन्नै संभाळे हैं और जोड़ करे हैं। हाँ, या बात भी ठीक कहण लाग रह्या देवर, पर खाली संस्कारां तै काम ना चालै, बाळक की संगत भी देखी जा है, किसके गेल बैठै है, किसके गेल उठै है, जिसी संगत उसा ही काम करैगा। भाभी, संगत का अर इनका तो सारे फर्क हो है। अर मेरी बात सुण, अपणी बहू है ना, जिस ढाळ ढाळेगी ना, उस ढाळ ढळेगी। आराम तै बोलिए, आराम तै प्यार तै काम करवाइए। कोई बात कोनी भाई, कोई काम आगे हो जा, पाछै हो जा, लेकिन नू कोनी हर एक बात में भाई इस टाइम पे यो क्यों कोनी करया, यो काम क्यों कोनी करया, ठीक सै? देवर, इतनी बड़ी बात बोलण लाग रह्या है, तन्नै के बेरा नी मेरे स्वभाव का? बहू कोन्या, बेटी सै वा मेरी, ठीक है? बस तो नू विचार तै विचार मिलाओगे तो गाड़ी रोडवेज जाएगी, हैं? थोड़ी बहुत तो कटेगी, थोड़ी बहुत रह रही है, बढ़िया कट जाएगी। अरे मेरी बात सुण, मैं कोई दूर कोनी, पहले भी थारे गेले था और आज भी थारे गेले सूं, ठीक है? देख, बातां में इसी उलझा के बिठाई है, चा की पूछणी भी भूल गई। बहू नै कहूँ चा बणा देगी, चा पी के फेर जाइए। चा नै छोड़ भाभी, मैं जाके आया था, नरेंद्र कानी बैठा था ना, उसनै बणवा दी। इब तन्नै बेरा एक बै गाम में लिकड़्या पाछै, आइए भाई रे, जड़ै भी जाओ ना, किते चा, किते पाणी, यो चालै सै किते हुक्का। ठीक सै, तन्नै के कोई बात नी चपड़न देणी है, सारी ऊपर रखेगा अपणे आली तो कोई बात ना। अर नू कहूँ सूं, आंदा जांदा गेड़ा मारदा रह्या कर। तो मारण लाग रह्या रे, आज के तन्नै मेरे तै न्योंदा दिया था, मैं पे आया हूँ ना, मैं खाली ठीक सभी बाळकां नै संभाळ आऊँ। चलो ठीक सै, नू बता, ब्याह में गया था, भात भूत सुथरा लेके गए होंगे तम? अच्छी बात करे भाभी, बूझ के ये करना है। क्या लाग रही है? ले, रोटी राटी बणा ली के? रोटी तो बणा ली, बर्तन जचाऊं थी। ना तो पाछै जचाई जाइए, पहले रोटी घाल दे मेरे, जाके साइड संभालनी है। वा तो संभालेगा ठेकेदार, अपणा घर कानी भी देख ले। यो देख ऊपर नूणी लगी पड़ी सै, ये बर्तन भी सुथरे कोन लागदे। तो सारी चीज ठीक हो जाएंगे, बणावांगे घर भी। कद बणाओगा? घर कानी तो गौर करदा ए कोनी। तन्नै तो बाहर बाहर दिखै सै बस, लोगां के घर बणाया हुआ है, अपणा भी देख दे, सुथरा लागै, कोई मेहमान आवै। पहले जो कर्जा सिर था वो उतारया है, क्यों बाबू बीमार था, रुपया बहुत होना लग गया था, और फिर अपणा ब्याह में भी खर्चा लग गया है। ये घर घर का काम आगे बणा लेंगे। कोई बात ना, मैं कोनी इतना इब्बे नू कहंदी इब्बे बणा, लेकिन नू कहूँ रुपया जोड़ ले, मन्नै तो ये मकान जमा भुंडा लागै सै। किसी बावली बात करे, अपणा घर का के भुंडा लागणा होता, सारा रुपया घर नै लगा देंगे ना, तो ठेकेदारी में के लगावांगे? देख, मन्नै कोनी बेरा, जितना तावळ करके यो घर बणा जाओ ना, तो बणवा ले। मेरा जी कोनी लागदा इस घर में। देख, किस तरह माटी झड़न लाग रही सै। अर मेरा घर देख्या तन्नै? हाँ, देख रखा है तेरा घर। इब तेरा घर वो कोनी, यो सै। इसमें रहणा सीख। तो रहणा सीख रही सूं मैं, कौन सा इब नू कहूँ सै तो मेरा घर, जाऊं तो सूं मैं। मेरे पे कोनी बणै इस घर में रोटी, ठीक सै? माटी भी उसमें चून में पड़ै सै आधी हाण तो। कित्ते को पड़ै नहीं, तू बिना काम की बात ना करया कर। बिना काम की बात करूं मैं? तो हाथों हाथ हथेली पे सिरसा भरी कोनी होवे। अर तेरी माँ तो हाथ कोन लगवावे, हैं? चूल्हा पे बना ले रोटी, सिलेंडर खाली होया पड़्या। अरे तू तो ये 15 दिन तक है, पहले मेरी माँ ए बनाया करती। और तेरी माँ बना करदी, कौन से उसके हाथ कट गए? ये बनवा ले फिर, मन्नै थोड़ा काम हो जाए करने। वो के काम हो जाए इतना? ना। घर में दो आदमी सां, यो भी तन्नै काम भारा लागण लग गया। इस घर में चार बारी तो मन्नै झाड़ू काढणी पड़ै सै। सुण गी, तन्नै तो कह दिया कि मिड में, तू तो लिकड़ जाए है बाहर काम पे, सारा दिन मन्नै तो घुट घुट के रहणा पड़ै इसमें। मैं समझ गया, तू नू कह मार्बल बिछवा दे, बिछवा दूंगा। रोटी घाल दे आज। कदे बिछवा देगा, बहुत बाट देख ली तेरी, घाल दे रोटी। कड़ै गई सै बेरा ना। रीमा, ए रीमा। हाँ माँ। के करे थी भीतर नै? के करूँ थी? काम करूँ थी, कपड़े की तह करूँ थी। वो बात तो ठीक सै, नू बता, मनदीप गया के काम पे? जा लिया माँ, फिर मेरा दिमाग खराब करके गया है। क्यां ते? दिमाग क्यों खराब कर गया? के बात होगी थी? सिलेंडर की गई थी माँ, सिलेंडर भरवा दे, चूल्हा पर रोटी मेरे पे कोनी बणदी। ए बेटा, सिलेंडर आले तन्नै बेरा तो सही, हे वा तंगी सी आ रही है, ना नंबर पड़दा, अर उड़ै एजेंसी में भी कोन्या, चूल्हे पे पो ली तो फेर के बात होगी? चूल्हा पे तो कोनी बणदी, रोला इस बात का सै, एक तो आग फोड़ दी धुम्मा नै, अर एक ऊपर तै माटी पड़ै है, यो मकान भी ना बणवाया जांदा, कै बर तो कह ली। बेटा, मकान की तो बात नू सै नै। इब देख, ब्याह करया सै, अर टाइम आओगा जिब ये मकान भी बणवा ल्यांगे। अर तू क्यों चिंता कर रही है? एक बात बता, तन्नै के घरां चूल्हे पर रोटी ना पोई? मैं भी तो पोया करदी। तो माँ तू बणाया करदी चूल्हा पे, मन्नै कद्दे कोनी बणाई रोटी। अर मेरे घरक्यां नू बेरा पट गया, मेरी छोरी चूल्हा पर रोटी बणावै है, तो मन्नै ले नहीं जाओगे आड़े तै? बेटा, घरक्यां नै बेरा पड़ण आली कौन सी बात है? अर क्यां तै छोह म्ह आओगे, एक मौके जे गैस खत्म हो भी जा, तो चूल्हे पर रोटी पोवैं सैं, वे के पोंदे कोन्या? तो गैस खत्म हो जा, दो सिलेंडर ले आओ। हे भगवान, समस्या तो वाए सै, वाए तो बताण लाग रही हूँ तेरे तै, एजेंसी में भी खत्म हो रहे हैं, दिक्कत आ रही है, कोन्या सिलेंडर। मन्नै इस चीज तै कोई मतलब कोनी, ठीक सै? जुकर मैं मेरे घर नै रहा करदी नै, अर नुए मैं आड़ै रहूंगी, अर जो चीज मन्नै चाहिए है, वो तमनै ल्या के देणी पड़ेगी, नी तो सोच लियो। रीमा, के बोलण लाग रही है? अर इब तै पहला उंगली दिखा के बात करै सै। माँ सूं तेरी, आई समझ में तेरै? एक बार सोच तो ले बोलण तै पहला, के बोल रहा है के ना। अच्छा, तू मन्नै सिखावेगी, हैं? माँ तो सिर पर नाचेगी के? के बोलण लाग रही है? अरे आराम तै बोल। देख, गली का घर सै अपणा, जे किसे नै सुण ली तो के सोचेगा, वो काल इनकी बहू आई सै। अर इब तै पहला इतनी जोर जोर तै बोलण लाग रही है। लोगां नै भी तो बेरा पड़ना चाहिए, इनका घर नै के सै, हैं? तेरे पे सिलेंडर कोनी भरवाया जांदा, मेरे पे कोनी फोड़ी जांदी मेरी आग धुम्मा में, अर कल मैं कोनी बणाऊं रोटी। बेटा, कोई बात कोनी, रोटी की बात सै, मैं पो ल्यूंगी, पर इतना छोह म्ह ना बोले। हाँ, पो लिए फेर, किसी नै बतावै सै? पो लियो आधा चून धरया। मन्नै पूरी रोटी ना बणाई थारे खातर, चार पांच रोटी बणाई थी। हाय, के बात, तावली ए रंग बदल गई तू तो। रंग मैं बदल गई के तम बदल गए? तम तो नू कहो थे कि म्हारा ढूंढ सब क्याहें का भरया सै, थारे एक सिलेंडर नहीं ल्याया जांदा। तो सिलेंडर जे पीछे तै दिक्कत आ जाए तो उसका कोई हाथ पकड़ सके के, नू बता मन्नै। दिक्कत तो थारै आ री सै, थारे पे रपिये कोनी, नू बोल साफ साफ है। दिक्कत आ रही सै। देख, सुणन लाग रही हूँ ना, इसका मतलब यो कोनी तू कते मेरे सिर पे ऊपर बैठ के नाचेगी। हाँ, तेरा सिर के धर्मशाला सै, तेरा सिर पे बैठगी, आगी आड़ै। बस तन्नै तो बैठ जा खाट पर जाकर, रोटी दे दूं बना के। तेरे गेली गेली सारा काम करण लाग रही सूं। दिखै सै, जिसा तू काम करे सै, वो लत्ते भी पड़े सै इतने सारे। करवा लगा लियो मशीन, धो ले लत्ते, छाती फूक राखी मेरी। अड़ै सारी दिन रोटी बनाओ चूल्हे पे। हे भगवान, ऐसा तो मन्नै कुछ कह्या भी कोनी इसतै। अरे या तो नू कह्या करै, इतना तावला तो गिरगिट भी रंग ना बदलै, जितना जल्दी इसनै बदल लिया। कोई बात ना, राड़ तै बाड़ आच्छी। काम पे लड़ाई होवेगी, उसनै मौका ही ना दिए, तो कर लिए अपणा। बेरा ना घरां पावैगा के नहीं जीतू। अरे सै के भाई जीतू? अरे कौन सा है? आड़े हूँ, आजे भीतर है। हाँ भाई, नू तो तन्नै दिखदा कोनी। भाई, बैठ के स्यामी खड़्या हूँ। मन्नै दिखै है, लेकिन तन्नै बेरा है, घर नै भाई खंगारा करके जाणा चाहिए, बोल के जाणा चाहिए। चलो, वा बात तो ले ठीक सै, एक बात तो सै। के? ब्याह पाछे स्याणी स्याणी बात करण लग गया। पहले हम तो कोनी नुक्का नू किते होक्का पीण अर किते बीड़ी पीण सीधा बड़ जाया करदा। भाई, जिसकै बीरबानी आ जाए ना, उसनै गृहस्थी का बेरा पाट जा है। और जो हो रांडा मलंग है, उन्नै के बेरा भाई गृहस्थी के चीज हो है। हाँ भाई, या बात भी तू ठीक कह सै। बाकी चलो, किमे तो बुद्धि आई ब्याह पाछे। ठीक सै भाई, नू बता, तन्नै क्यां खातर बुलाया हूँ, के काम सै? काम तो के था यार, रसोई कोनी के अपणी? हाँ। पाणी टपकण लाग रह्या है अर जम्मा ए बेकार हो ली भीतर तै। भाई, इसका तो काम कर देंगे, लेकिन मन्नै थोड़ा टेम कोन्या, तन्नै बेरा है ना, मनदीप का काम ओटूं हूँ मैं। यार, टेम नै इसमें के महीने लागेंगे, मुश्किल तै आधी दिहाड़ी लागेगी। भाई, वो तो मन्नै बेरा है, एक के दिन का काम सै, लेकिन मैं उसतै बिना पूछे किस तरह कर दूं? लंबा लंबा काम दे मन्नै, 4-4, 5-5 महीने का। मैं तो मखा ले घर का ठेकेदार सै, आधे दिन में कर देगा। ये छात पाड़नी सै अर उल्टी लगाणी सै, और करणा के सै? भाई, उसतै बूझ्या बिना मैं करूँ कोनी, तो 1 मिनट में छुट्टी कर दिया भाई, बिना उलाहना मैं काम करूँ कोनी इस तरह का। तो भाई, मैं कड़े तेरी छुट्टी करवाऊँ हूँ? मैं तो नू कहूँ, तन्नै टेम ना होना है तो किसी और मिस्त्री नै भेज दे मेरे भाई। भाई जीतू, तू बावली बात क्यों करण लाग रहा है? तन्नै नू बेरा है, आजकल का जमाना सै के, किसे और के ऊपर भरोसा छोड़ दिया नहीं। ये मैं औरां का किस तरह भरोसा कर ल्यूं? बट जो पौआ मार के तो हूँ काम करे हैं, लगाणा चाहिए वो स्पेसिंग भीतर, वो लगा दे बाहरणै। ठीक सै ठेकेदार, बात सुण, तू भरोसा ना कर, हमनै तो भरोसा करणा पड़ेगा। क्यों? हमनै काम सै भाई, काम करवाणा सै, तू टाल कर दे लागण की बस। भाई नू है, मैं नाटूं आज कोनी, टेम लिकड़ेगा ना तो मैं आप लगा जाऊंगा। टेम लिकड़ेगा तेरा 6 महीना में, इतणे मैं बाट में देखी जाऊं। ऐ ईब चमासे आ जा, फेर दुखी होवांगे, आए महीने का काम हो गया यो। भाई ठीक सै, तू ना मानै ना तो मैं तेरे धोरै मिस्त्री भेज दूंगा, मेरे पै नाटे भी कोन्या जा। ठीक सै भाई, बात या है, जितना जल्दी हो सके ना इतना मिस्त्री भेज दिए, फेर चमासे आण लाग रहे हैं। ठीक है भाई, फिर मैं चालूं, मैं लेट हो रहा हूँ। अरे तो चाय तो पी जा यार। ना ना, चाय कोनी पीऊँ, चाय तो घर ते पी के आया था। कसूता का भाई, कति भाजदा सा हो सै। देख वहाँ एक तो यो है, एक यो है। घर का नक्शा सही है के? तो मेरे तै क्यों बताण लाग रहा है? हैं? के बात है, पसंद कोनी आया तन्नै? पसंद आली बात इसी है बेटा, थारा जी करे भाई उसा बणा लियो, मेरे तै ना पूछे किमे। तू के बात, मन्नै नाराज सी हो रही है, के बात होगी के किमे? ना, तो बात के होणी थी? तो क्या मैं घर बनाने लग रहा हूँ तो तेरा चाव और चढ़ना चाहिए। बेटा, बात नू सै देख, चाले तो इस घर तै कई यादां जुड़ रही सै मेरी। तेरे दादा होर का बनाड़ा है यो। हाँ जी, मैं ब्याह के आई थी, इसे घर में आई थी। अर इसने तम फोड़ तोड़ के नया बनाण की कहन लाग रहे हो। या तो निशानी रह रही है एक, बाकी के रह गया? तो माँ, इसमें पुराने ढूंढ में कितने दिन रहांगे? एक दिन तो बनानी था, तो एक दिन पड़ जाएगा फिर। हाँ, या बात भी ठीक कहन लाग रहा है। कोई ना, बनाओगे तो सही, अर बनाना भी पड़ेगा। बना लियो फिर, मैं के नाटू सूं तमने? नाटा तो कोनी माँ, लेकिन बेरा कोनी दूं मैं। जितनी खुशी तै तेरे तै पूछूं था ना, उसी खुशी तै मेरे तै पता ही कोनी भाई, इसा बना लियो। अरे बेटा, मन्ने बताण लाग रहा है, मेरे खातर तो काला अक्षर भैंस बराबर है। अर ये डिजाइन डिजाइन मेरा समझ में ना आता किमे भी। थारा जी करे है, उसा बना लियो। ना माँ, किमे न किमे तो बात सै। पहले तू नू कहा करती, भाई इसा घर बना लियो, तेरा चा चढ़या करता, ये वा बात ए कोनी। ना ना बेटा, जिसे तू सोचण लाग रहा ना, इसा किमे बात कोन्या। अर तन्ने बेरा ही है, तेरे मामा ने कितना टाइम हो गया बीमार चालण लाग रहा है, उसे की सारी हाण चिंता खाई जा है, और कुछ बात कोनी। या बात सै तो माँ एक दिन जाके फेट आ। ले, आच्छी बावली बात करण लाग रहा है। नई नई बहू सै, इसने छोड़ के कुकर जाऊं? तो मैं ले चालूंगा तन्ने मोटरसाइकिल बिठा के, सवेरे चाल पड़ांगे, शाम को वापस आ जावांगे। ना बेटा, साची बात बता दूं तन्ने, तेरा नाना नानी जिब तै गए हैं ना, उसके बाद मेरा जी कोन्या लागता उड़ै, जी ए ना करता जाण का। नू तो ले भाई सै, भाभी हैं, परिवार और भी हैं, भतीजे रहे, पर बस जो माँ बाप होया करे, वे तो माँ बाप ही पूरी कमी पूरी कर सके ना। तो तू घणी टेंशन ना लिया कर, ये बूढ़ी होंदी जा। बेटा, ये बूढ़ी ही होंगी। अर मैं तो इब नू सोचूं हूँ, जितनी भी जिंदगी बच रही है, सुख शांति तै थारे गेली बीत जे बस। के माँ, तू टेंशन ना ले, सारे दिन खुशी के लिए कटेंगे। इब नू हाँ पीछा भी बना लेंगे, कोई दिन पोता पोती हो जाएंगे, उन्हें खिलाया करिए तू। हाँ बेटा, या बात ने सौ की सौ कही, बस ऊपर आला की दया तै सुथरी कोई औलाद हो जे ना, तो मैं तो गंगा नहाई वर्गी हो जाऊंगी। आए माँ, एक काम करो, चल तन्ने इधर नुहाए ले आऊँ तो। हाँ, नू कहा करे, मेरे पाछे तो सारे ले जाए, तो जिंदे जी ने स्नान करवा लिया है। और के, नू कहा तीर्थ स्थान पर जाना चाहिए, राम के नाम लिए जा। बस, एक तो एक पोता या पोती होगी ना, उसके बाद में ही सारे तीर्थ स्थान जितने भी हैं ना, सारे घूम के आऊंगी। अब बड़ा बातां के पूड़े से ना उतारे, तन्ने भूख लाग रही होगी, रोटी खा ले जाके, जा। भूख के लाग रही होगी माँ, मैं तो बेबे, न्यू बता, दाऊ जी जा तो लाग रहा है तेरा इस घर में? भाई लाग रहा जी, हो रहा टाइम पास, के बताऊं तन्ने। Time pass? के बात बेबे, किसी प्रकार की कोई दुख तकलीफ है के? बस वाए बात सै, तमने ब्याह दी अर मन्ने रहना पड़ रहा है। बाबू ने जे वाए बात सै संस्कार दे राखे सै, झोला ठा के मैं उड़ै आंदी कोनी, बस बात या ही सै। बेबे देख, टेंशन लेने की जरूरत कोनी। तेरा भाई आज तेरे धोरे बैठा सै, तेरा बाबू सै, तेरा बाबू घर न रहा। हम तेरे गैल थे, गैल हां अर गैल रवांगे। अगर किसे प्रकार की कोई भी दुख तकलीफ है तन्ने, बटेऊ किमे कहंदा हो, तेरी सासू तन्ने किमे कहंदी हो, उल्टे सीधे बोलते हो, तू मन्ने बता, 1 मिनट में खींचूंगा इन्ने। हाँ, पर कोई तेरी गलती नहीं होनी चाहिए बेबे। जै तेरी गलती पाओगी तो बराबर में तेरे भी देख लिए। मेरी कोई गलती कोनी भाई। अर तू नू बता, इस घर में देख के तमने के ब्याही मैं, के लोभ देख्या तमने? नू बताओ मन्ने इस बात। बेबे, जमीन, जायदाद, घर, बार, ये सब ना देखे जाया करें ना, माणस देखे जाया करें, उनके संस्कार देखे जाया करें। अक माणस किसे सै, माणस आच्छे होणे चाहिए, और तो सब किमे न्यूए चालदा रह है। मेरी बात सुण, जिस घर में माणस बढ़िया हो ना, उड़े सब क्याहें के ठाठ बाट होया करे। मानू भाई मैं, इस घर में सारे माणस बढ़िया है, लेकिन इस घर में मेरा जी कोनी लाग रहा। मन्ने बेरा है बेबे, 20 साल तू उड़े रही सै, तेरी उड़े जी लागे है। इब माणस दूसरी जगह जावे है, ब्याह थ्या के दूसरा घर में प्रवेश करे है, तो ना लाग्या करे जी। लेकिन एक काम करया कर तू, तेरी सासू गेली बैठ्या कर, बतलाया कर, दोनों सासू बहू अपने मन की बतलावे, अपने आप जी लागना शुरू हो जाएगा तेरा। ना, सासू गेले टाइम पास हो रहा है। बेरा है, तेरा जीजा तो काम पे चल्या जावे है, ठेके लेवे सै। ये सासू का सहारा ही मेरा दिन कटे है। न्यू तो कोई कसर कोन छोड़दी मैं, सेवा करूँ खूब बढ़िया। मैं तो न्यू ही कहूँगा जीजी, अक देख दाऊ राजी खुशी रहना है, मेरी भी अर अपने बाप की, दोनों की इज्जत आड़े बनाई राखिए। तेरी तरफ तै मामिन कोई उलाहना नहीं होना चाहिए ना, कदे कल नै न्यू कह नै अक इसका बाप ने के संस्कार दिया सै। भाई, मेरी ओड़ की नै टेंशन ना लेओ तामी, उलाहना कदे भी कोनी आने दूँ, अर बाबू की पगड़ी के कदे भी दाग को लागण दूँ। ठीक सै बेबे, मन्ने अर बाबू ने तेरे पे जो भरोसा है ना, वो बनाई राखिए। अर मन्ने भी कई देर होगी आड़े बैठी, कोई देर मौसी धोरे बैठ के बतला लियो। ठीक है भाई, या बात है, तेरी मौसी धोरे बैठ जा कोई देर। देख, वा भी न्यू सोचेगी, अपनी भाण धोरे बैठा सै अर मेरे तै बोल्या भी कोनी। हाँ, अर मैं थारा खातर चाह बना ल्याऊँ। हाँ, या मेरे मुंह की बात छीन ली जीजी, मैं भी न्यू कहूँ था, एक चाय की कूपी और प्या दे, इतने मैं मौसी धोरे बैठूँ, हैं? ना, रोटी राटी खा के जाइए, कदे न्यू चल्या जावे। अर मैं तो चाहूँ थी आज डट जांदा। कोई बात कोनी, तन्ने बेरा है ना बेबे, काम धाम इतने हो ज्या, डटन का टाइम तो कोनी। अरे फिर तेरी मौसी ते पूछ ले एक बारी, 2-3 दिन में चाल पड़ूं तेरे गेल। कोई नी, पूछ लूंगा तो। हाँ, पूछ ले। देख, थोड़ा जी सा लाग जाएगा, फिर आऊंगी आड़े। ना, ठीक सै, कोई नी, तू चाह बना ले, हैं? बाबू और माँ ते मिल आऊंगी। हाँ, हाँ, बिल्कुल। तो ठीक सै, और नाट जा ना। हाँ। तो धक्का ना करिए। ना, कोनी करूँ जीजी। मैं तो काट लूंगी, टाइम पास हो जाएगा मेरा। हाँ, हाँ, न्यू हो जाएगा। हाँ। मैं धक्का ना करे। हाँ मौसी, घर ने तो सब राजी हैं, तम बताओ। बस, मैं भी ठीक सूं। मेरा क्या होना था, थारी बेबे रही, सारा काम आगे तागे कर लिया है। हाँ। बढ़िया सेवा पानी करन लाग रही। ना, ठीक सै मौसी, अर मैं तो आपने एक ए बात कहूँगा, अगर थोड़ी बहुत काम में ढीला चाले, नाटे, मना करे, तो आप थोड़ी बेशक धमका दियो, म्हारी तरफ तै कोई उलाहना नहीं आओगा। कदे न्यू सोचै ना, अक ले भाई बहुत ही धमकाऊंगी, इसका घर के फोन करेंगे ना, इसी गलती हम ना करां ना। धमकाऊंगी जिब नै, जिब इसा कोई काम करेगी, मेरे कहण तै पहला सारा काम तैयार पावा मन्ने, तो क्यों धमकाऊंगी मैं? मौसी, जानबूझ के कोई ना करया करे, छोटी मोटी गलती तै भी हो जा ना, जिद भी अगर माणस ने पहला खींच दे ना, तो वो दब जाया करे। अर रही बात आपकी इज्जत, म्हारी इज्जत सै, हैं? सही कहण लाग रहा बेटा, पर तम चिंता ना करो ना, इब या थारे घर की कोन्या, म्हारे घर की बेटी सै। अर जो काम इसतै ना बणदा हो, मैं अपना आप प्यार तै समझा दूँ, लड़ाई आली तो कोई बात ए ना रहे। देखो मौसी, यो तो आपका भी फर्ज बना है। इब मन माने आड़े आप किस तरीके तै रहो हो, उड़े या रहा करदी भाई, मेरे लिए माँ कोनी करन दिया करदी काम, कोई नहीं आओ तो आप बताओ इसने। तो कोई बात ना, इतनी भी मैं भी नादान कोन्या जो मन्ने बेरा ना हो। मैं भी तो मेरे मायके में रह के आई सूं, मन्ने भी बेरा इस बात का। माँ बाप का घरां तो बेटी नू लगा ले, परियां की ढाल रह सै। हाँ। अर सासरे में जावे, उसके बाद में बेरा लागे घर के काम का। अर उसे पे मैं इस पे बोझ गेर दूंगी, तो मेरे तै बुरा कोई ना होगा। ना, ठीक सै मौसी, आपने जुकर सही लागे वो करो, अर मेरा तो कहण का फर्ज है। चिंता करण की कोई बात ना सै बेटा। अरे एक बात बता मन्ने, मेरे तो सारी पूछ ली, एक तो मन्ने नू बता दियो, थारी बेबे ने कोई शिकायत करी है मेरे बारे में? उसका तो जी लाग गया होगा उरे। दांव लाग रहा मौसी, अर नू बेरा है, नया नया आदमी जिद ना लाग्या करे, 2-4 महीने होंगे ना जिद अपने आप आदत पड़ जाएगी। एक बार घर की याद तो आया करे शुरू शुरू में। हाँ, या बात तो ठीक कहण लाग रहा बेटा। बस, और बता, फसल बाड़ी ठीक हो रही है? हाँ, ठीक सै मौसी, इब कल तो आधन दे राखे सै। अरे इब कल तो मैं नू सोचूं हूँ, आधा पद्धन छोड़ ठेका ने दूंगा सारी जमीन। के बात, काम ना बनता इब खेती का? ना, इब नू है 30-40 किल्ले सै, उसमें तो 5-7 राख लें घर जोगे, बाकी 35 किल्ले ठेका ने चढ़ा दूंगा। इब 30,000 रुपये किल्ला ठेका है, 30 तिया 9 लाख रुपये ठेका उठ जाएगा, हैं? 9 लाख रुपये वापर साल में। ठीक। 2 साल ठेके पे दिए रे मेरी काली स्कॉर्पियो आई, फिर मैं मेरे लिए बिन काली स्कॉर्पियो में आया करूंगा, काली में ले जाया करूंगा, हैं? माए, ए माँ, बेरा नी कड़े गई। के हो गया? के बात है? तमने नू बेरा, इसी ढूंढ में जिसी जगह है, हैं? ये खेतां का सामान ल्याकर भीतर धर राख्या, खाट घाल के बैठ जाऊं तो। बेटा, एक कानी तेरा बेड घल तो रहा सै, अर खेत में छाया ना बना राखी, अर बाहर धर देंगे। तो बारिश का मौसम हो जाए, कुआं भी, अर ये जंग लाग जाएगी इनके। चाहे किम्मे लागो, इनकै आग लगा दे, बाहर नै फूक दे। अरे और भी गंद काढूं मैं बाहर तै। नू नी बोल्या करदे, नू के आग लगा दे। इन्हें के सहारा अपणा घर का गुजारा होण लाग रह्या सै। तन्नै बेरा खेती बिना के सै? खेती बिना गुजारा नहीं हो नै, तो यो सामान खेत में गेर ले सारा, नहीं आग लगा दूंगी इस ढूंढ के। बेटा, कोई बात नहीं, जब तेरे कमरे में इनकी जगह ना है, तो मैं और किते धर दूंगी, पर नू आडी तो ना बोले। कह्या पाछै तो धरेगी, पहले कोन दिखी तन्नै, आँख फूट रही तेरी। बेटा, क्यूकर बोलण लाग रही सै तू? एक बात बता, इसा के खोट कर दिया मन्नै, जो तू सारी हाण छोह में आई रह सै? मैं तो सारी हाण तन्नै बेटी, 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 बेटी करदी रहूं। अर तू, अरे सासू तो, के बोलूं इब तन्नै मैं? एक तो तेरा बेटा नै भड़काई जावै सै, हैं? तन्नै शर्म आवै है? तेरा बहू बेटा का घर खोण लाग रही, वो भी 24 घंटे मेरे के लड़ी जावै सै। बस कर बेटा, के बोलण लाग रही सै तू? तन्नै नू भी बेरा सै के घर पाड़ण आला काम और मैं करूंगी। जिस दिन वो काम करण लाग जाऊंगी ना, उस दिन तन्नै दाऊं बेरा लाग जाएगा कि सासू है कि माँ है या। माँ, मैंने कौन सी गलत बात कह दी आप तै? मैं तो नू कहूँ हूँ भाई, अच्छा ना अच्छा अर खराब ना खराब कहूँ हूँ मैं। तू तो अपणा बेटा का घर पड़वाणा चाहवै सै। बावली हो रही है के? क्यूकर रंग बदल गई तू? मैं के रंग बदल गई? ठीक हूँ माँ, तू तो सारी खड़ा सुणन लाग रहे हैं। के बात सै माँ, के दिक्कत हो रही है? बेटा, ऐसा तो किम्मे कोन्या, बस काम के तो लाग रही, बोले घर पड़वा दूं, फलाणा धिंगड़ा, किम बात सही है? सेणा, मैं तो तेरी माँ नै समझाऊं, अर तेरी माँ तो बिन मतलब मेरे सिर पर चढ़ गई सवेरे पहला। अर देखिए, ये मैं नू कहूँ मखा माँ, इन्नै भीतर धर दे अर बाहर देख आड़ै, बाहर बगा दिए बता काढ के। री माँ, के बोलण लाग रही सै तू? इब ताई बोले थी उस ढाल बोल ले नै, इसनै देखते ही तू रंग बदल गई मिनट में। या के रंग बदले थी? मैं क्या खड़ा सुणूं कोन था, सारी बात सुणी मन्नै भी। बेटा, कई बार आंख्यां देखी और कानां सुणी भी गलत हो जाया करै है। अर वाए गलतफहमी तेरे हो रही सै। मैं एक बात बता, थाम घर में दो जणे हो, मिलजुल के कोन रहा जा, बिना काम की बात क्यों करया करो? बेटा, चाहूँ तो मैं भी नू ही थी कि बस सुख शांति बणी रहे घर में, पर मन्नै नू लागै है, इन ढालां तो कोन्या रहवै सुख शांति इस घर में। माँ, इतनी सब कहना था पहले कुछ थोड़े बहुत अमल खुद के ऊपर भी कर ले। देख ले सेणा, जो भी होवै है, तेरी आंख्यां के स्यामी होवै है, फिर तू मेरी कमी काढेगा। मन्नै तो तू भी देख ली अर माँ भी देख ली, इस घर में कोई शांति तो सै कोनी। कोई बात ना बेटा, आगे तो ऐसा कोई काम ना करूं जिससे तमने दोनों नै किमे दिक्कत हो। चाल के आया हूँ, ताता पाणी घाल दे, नहाऊंगा। घालूं हूँ। सारे दिन काम कर करके हार लिया हड़े। थारी है, तेरा मेरी चली जा कर 24 घंटे। आंदे मेरे सिर पर चढ़ना था के तन्नै, हैं? सिर पर चूतरा बणा रही, तेरे सिर पर चढ़ के बैठ जाऊं मैं। सही कहूँ हूँ, तेरी माँ नै तो समझावै कोनी, आंदे मन्नै कहण लाग गया। और किसनै कहूँ? बूढ़ी लुगाई नै बता के कहूँ? हाँ, बूढ़ी तेरा का कह तो दी, और के? बूढ़ी लुगाई नै इसके हाड पाट रहे सै, किमे काम का तो हाथ कोन लगावै। इब देख्या कोनी मेरे सिर पर चढ़ रही थी। अर ये देख, बेचण खातर चाली है बाहर। चल, तावले से करने। राम राम भाभी। जीतू, राम राम देवर। के तावळ कर रही है? तावळ तो के करूँ थी, डांगर ढोरी आला करया है, और थोड़ा बहुत घर का भी किमे काम करवा दूँ जाके। भाभी, मेरी बात सुण, काम कुम तो न्यूए चली जाया करें, कोई मैं भी से घर कानी चक्कर मार दिया करे। ले, जी तो मेरा भी करै था घर कानी आण नै, पर के करूँ, टाइम सा ही ना लागता, काम में इतना हो जाए है। के बात भाभी, नू माड़ी माड़ी बोलण लाग रही। अर देख, शरीर तो भी ढलगी जमा ए, कोई बात सै तो बता मन्नै। ना ना देवर, इसी कोई बात कोन्या, बस कि मतलब गर्मी भी पड़न लाग गई, अर तन्नै बेरा ही है, बूढ़े माणस का यो ही काम सै, अपना थोड़ा बहुत किमे काम कर लिया है, उसे में थके हुए आ जे। ले भाई, तन्नै कौन बूढ़ी बता दे भाभी? और दूसरी बात, ये तो बहू आ रही सै, अपने उस पर काम करवाया करे, गरम गरम हलवा बनवाया कर, चूरमा खाया करे। हाँ, बहू आ रही सै, चूरमा खाऊं जरूर। भाभी। हाँ। मैं खड़्या हूँ अड़े, और कोई कोनी, आप क्या बोलण आ रही, मन्नै बता दे किमे। देवर, समझ में ना आ रही, बताऊं या ना बताऊं। भाभी, कोई दूसरा हूँ के मैं? बता, अपने नै बताया करे हैं। सोची तो नू थी कि बहू आ जाएगी घर में तो सारी चीजां की मौज हो जाएगी। छोरा काम पे चल जाया करदा आपके, अर मैं अकेली रह्या करदी। तो सोची दोनों सासू बहू नहीं, माँ बेटी बन के रहवांगे। अरे मन्नै तो अपणे माँ होण के सारे फर्ज निभा दिए, पर शायद मेरे लाड प्यार में किते कमी रहगी, वा बेटी ना बन सकी। भाभी, मेरी बात सुन, क्यों गोल गोल घुमान ला रही बात नै? जो बात सै वा बता दे ना, मन्नै नू तो बेरा पाट लिया, कोई ना कोई बात जरूर है। बात के बताऊं, जिस दिन तै आई है ना, उसे दिन तै बेरा कोन्या के पांतड़ा आ रह्या उसकै। एक दिन भी सुख तै ना गुजरन देंदी। अर काम का तो हाथ भी लगा के राजी कोन्या। और तो और मनदीप नै भी बेरा ना के सुण्या के ना सुण्या, आधी सच्चाई जाण के अर उसका हिमायती बणन लाग रह्या है। नू बोल्या, माँ, तू म्हारा ढूंढ कोन्या बसण दे। नू बता, कौन सी माँ है जो अपने बेटे का घर उजाड़ के राजी होगी? भाभी, ये तो फिर तो चाले हो गए। अर वा तो ठीक सै, मान्ना भी पराई जाई है, बहक भी जा, इसी काम में भी आ जा, लेकिन मनदीप तो तेरा जाम्या होड़ा है, वो भी उसकी बहक में आ गया। इब के समझाऊं उसने? जिब उसने किमे समझण खातर जरूरी है ना समझा, उसने तो बस एक बात कोई सुणी अर उसे पे विश्वास कर लिया। चल, जो भी है, मेरा ही बेटा है, मेरा खून है, कोई बात नहीं, समझ जाएगा वो भी एक दिन। समझ जाएगा तो फायदा भाभी, नहीं दुनिया तमाशा देखेगी और कह्या करै ना, इब तो या घर की घर में बात सै, ठीक है? हाँ, या तो ठीक कहण लाग रहा है, पर तू उसके आगे किमे जिक्र ना करिए, कड़े उस तै बता दे सारी। फिर तन्ने तेरे भाई धोरै फोन क्यों करया है? मेरे भाई धोरै तो फोन करूंगी, तेरी माँ तो नू सोचे सै, बहू ने मुट्ठी में राखूं, फिर मुट्ठी में रहूं कोनी मैं। मुट्ठी में रहने की बात होती, कोई छोटी मोटी बात खातर फोन कोनी करया करै, ठीक सै? छोटी मोटी बात है, हैं? बाहर नू बता, लुगाई धोरै लुगाई खड़ी भी हो जाया करे। तेरी माँ ने तो ओड़े मेरी बेइज्जती कर दी, ओड़े लड़न लागी मेरे गेले। थारा मेरा सौदा समझ में नहीं आ रहा, दोनों जणियां का लठ किस बात पर बाजै है। आड़ै तो सवेरे लिकड़ां, शाम नै आके बड़ां, जब थारा वो काम पावै इस घर में। तेरा क्या ना समझ में आवै थी, तू तो बाहर रहवै सै। मेरा तो 24 घंटे घेटी में गूठा राखै सै ना वा, डटदी तो कोनी। और तन्ने किस बात का बेरा कोनी, सारा तो घर का काम करूं। इब सारा तू भी नू कह मैं सारा घर का काम करूं, माँ भी नू कह सारा घर का काम मैं करूं। सारा रोला तो मेरे पे है, मैं रहूं ठाली, मन्ने बेरा एक हाथ तै ताली बाजै कोनी। तो स्याणा तू के सोचे है, मेरे में कमी है के? मैं किम्मे कोनी कहंदी, तेरी माँ में कमी सै, उसने समझा। अच्छा, तू कह भी जा अर किमे कहंदी भी कोनी। इब दो दिन घर में आड़े सूं, आ जाण दे तेरे भाई ने। दो दिन क्यों, चार दिन रह। अर नू सोचदी हो ना, या कदे न्यारा हो जाऊंगा, न्यारा जमा ना हूँ मैं, रहूंगा साथ जाए। तो मैं कित कहूँ हूँ, नाराज है तू तो खामखाई का बहम पाले सै, गलती उसकी ना काढ़िए। अरे तो थम मिलजुल के रह लो ना, लड़ाई खत्म हो जाएगी। तो मैं के उसके सींग मारूं सूं? बैठ के खा तो कोन एक काम कर, तू सींग मार ले ना, तेरे सैं के सींग? ना, मेरे के सैं किमे, मैं तो लठ ठा लिया ना, आपे मान जाएगी। अच्छा, तू मेरी माँ पे लठ ठावैगी? और क्या करूँ तो? फिर मैं ठाली बैठूंगा। हाँ, धो ली। मैं कूणियां तलै दे लूंगा तन्ने फिर। नुआ दे ले कूणियां के नीचे, आवे मेरा भाई लेण। लेण आ तेरा। उससे पूछ लिए, उससे करिए बात तू, मन्ने तो कहवेगा। खड़ी होगी घणी बात ना मारे, चल काम कर ले। बाहर मर ले, मन्ने तेरे तै 70 बारी कह रखी सै, इन सूटां कै आग ना लगाया करे। मेरी अलमारी में क्यों धरे तन्ने ये? बेटा, वो थारे ही लत्ते तह करके धरूं थी, उनमें चली गई होगी, मैंने जानबूझ के ना धरी। तन्ने नू बता, ओड़े 5000 रुपये भी धरे थे, अलमारी में काढ़े हैं तन्ने? बावली हो रही सै के? मैं के करूं? मन्ने नू कहिए, मेरे रुपये दे दे, नहीं तेरी घेटी दाब दूंगी, मार दूंगी तन्ने जान ते। ए, कले। बता। ए, कर ये। तन्ने शर्म कोनी आई? हैं? शर्म तन्ने कोनी आंदी के? के करण लाग रही तू मौसी गेली? इस बात छाड़ लाग रही तू? हालांकि दोनों टाइम नू रहा है, तू इसे टाइम घर में बड़ जाओ, ये नहीं अनखनू चीज बजदा। कोई दिक्कत कोनी, चिंता ना करो ना मनदीप जी, मन्ने आप देख लिया। अरे तो मन्ने आँखी देख ली, एक तो मैं कती कोनी बस को। ना भाई। मैं तन्ने सोचा करता कि मैं तन्ने दुखी रख दूंगी, मन्ने कह रहा तू इन्ने दुखी रखा है। मेरी गलती कोनी भाई। तो किसकी गलती है? मेरे रुपये काढ़ लिए माँ ने, जद कही मन्ने तो। अच्छा, मेरी माँ चोरटी है। हाय मौसी, तन्ने रुपये काढ़े मेरी बेबे के? बेटा, इब तन्ने आँख्यां तै अपणे सारा किमे देख्या है, फिर भी यो सवाल पूछे है। अर मन्ने नू बता, इसा का मन्ने करणा के सै? के करूं? मेरी बेबे मन्ने कहण लाग रही है, जै मेरी बेबे की बात नहीं मानूंगा, तो फिर मैं क्यां का भाई होया इसका? हैं? समझदी होगी तो बता दे साचली मौसी, किसने काढ़े पीसे? बावला हो रहा सै के, मैं क्यां खातर काढूं थी? इसते सच्ची सच्ची पूछ पहला। आज तक या के करण लाग रही? जिस दिन तै घर में ब्याही आई है ना, उस दिन तै या नू आँख्यां में आँख मिला। अरे एक बात बता, हम कोए दो भाई सां के, कि सारा तेरे घर का चोरी करके रूम में दूसरा भाई दे देगी? अपने खातर कमांदी होगी। उरनै देखिए, पर मेरे कानी देख ऊपर नै बे। मैं तेरी सपोर्ट नू लिया करता के? अक माँ बेबे तन्ने किमे भी दुख तकलीफ हो, तू मन्ने बता दिए। तन्ने के सोची? अक तू इन्ने परेशान राख, भाई बाबू तेरे गैल सैं, इनका जीना हराम अपने आप कर देंगे। मेरी बात सुणे, इस तरह के काम में साथ कोनी ने, जी तै मार दूंगा। माफ कर दे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। माफी करण के लायक है गलती? बेटा, हाँ, मौसी। हाथ ना उठा, बालक सै। मौसी, मेरी बात सुणे, जै आज हाथ नहीं ठाऊंगा ना, इसकै दो नहीं मारूंगा। या है गलती तड़के फेर दोबारा करेगी या। ना भाई, कोनी करूँ गलती। इसका तन्ने अक्कल तो लागणी चाहिए, के गलत अर के सही सै। और किस चीज ने लेके परेशान है मौसी या? अगर कोई और भी गलती हो ना इसकी, तो मन्ने बेशक बता दिए, कोई भी बात छुपाण की जरूरत नहीं सै मौसी। बेटा, मन्ने तो इसकी हर गलती माफ करी है, हर बात दाबी है, और तो और थारे तो दूर की बात रहगी, मन्ने तो मेरे बेटे आगे भी कोई बात ना आण दी। घर में दो आदमी हैं, दो आदमी रोटी बनांदे ने भी जोर आवे सै, न्यू कह मेरे पै रोटी कोनी पूगै। क्यों भाई, और के करेगी तू आड़े? भाई। जो आदमी रोटी बना नहीं खा सकता, वो के कर सके है? घरक्यां ने ये संस्कार दिए थे के तेरे ती? उड़े जाके तू म्हारा नाम बदनाम कर दिए। बस कर बेटा। के बस कर दे मौसी, छोह तै इसा आवे ना, जी तै मार दूं मैं। गलती होगी भाई, मेरी आँख खुल गई। मैं आगे कदे भी गलती कोनी करूँ माँ, तेरे पैर पकड़ूँ। बस बेटा, खड़ी हो। मन्ने माफ कर दे, मन्ने नहीं बेरा था, मैं खुद इतनी गिर गई। बेटा देख, कै जणे थे आपां, तीन तो जणे थे। मेरे तो कोई बेटी भी कोन्या थी। तन्ने बेरा है के सपना देख्या करदी, मखा बहू आ जाएगी, उसने बेटी बना के रखूंगी, दोनों राजी राजी रहवांगे, किसी चीज की कोई शिकायत ना होवे, ना कोई दिक्कत होवे। तन्ने तो बेटी मानी, लेकिन मन्ने तो माँ कोन मानी, तो मन्ने माफ कर दे। कोई बात नहीं बेटा, बस कोई बालक ते गलती होया करे है, और के म्हारे बरग्यां ते थोड़ी होगी। तन्ने तेरे किया का पछतावा है, वो ही बहुत सै म्हारे खातर तो। अर बात ना उठा दिए छोरी पे। के मौसी, मेरी बात सुणे, जै या बात इसके ईब समझ में आई, जै राजी खुशी तम समझाया करदे, जिद्दे मान ले तो आज यो दिन ना देखणा पड़े रे मनदीप। अरे ठीक सै भाई, समझ में आ गई, वा भी ठीक सै। ओहो चाचा, तू आड़े था के? राम राम। हाँ, बाकी हमने तो दिख्या कोनी। कई दिन हो गए, तो ना ही तो आया गया की इज्जत करे, ना ही बात। फिर मैं कहा, भाभी, कोई बात कोनी भाई, घर की घर में बात राख ले, सुधर जाएगी, सुधर जाएगी जी, बुलाना पड़ा तो हमने। काका, गलती होगी, यहाँ पे भी गलती मांगू हाथ जोड़ के, ये मेरी आँख खुल गई। गलती होगी, गलती होगी। चलो, ये बस रह जाए, वो भी ठीक सै। देखो मौसी, देखो, आपने कहा कि जाऊँ, इब आ रहा हूँ मैं। जै इस तरह की गलती दोबारा करे ना, तो डरण की जरूरत कोनी सै ने। बेशक ये मेरे धोरै फोन करण की भी जरूरत कोनी। थारा हक सै पूरी पूरी ढाल, बेटी है थारी भी, तम समझा सको हो, अगर हाथ ठाणा पड़े तो बेशक तम मार दिया करो। ठीक सै? मेरी बात सुणे, जै नहीं ठाओगे तो घणा बिगड़े। ज्यूकर मन्ने ठाया ना हाथ, जै यो हाथ पहला ही मार दे ना मौसी तू, तो यो आज या कहानी बननी नहीं थी ना। बेटा, कोई बात कोन्या, इब छोह में ना आवे।